नाज़रीन सिंध जे तइलीम खाते में रिक्रुटमेंट रूल्स में तरमीमुनि वारो नोटिफ़िकेशन सोशल मीडिया ते वायरल थी चुको आहे अहिड़ो नोटिफिकेशन असल में प्रपोज़ल आहे जेको लॉ डिपार्टमेंट नओं माणियो वियो आहे लॉ डिपार्टमेंट मंज़ूरी वठी करे जंहिंखां बाद में नोटिफ़िकेशन जारी कयो वेंदो असीं बि नाज़रीनि खे सभ खां पहिरीं इहो ॿुधाईंदा हलूं त रिक्रुटमेंट रूल्स ऐं रिक्रुटमेंट पॉलिसी ॿ अलॻि शयूं आहिनि रिक्रुटमेंट पॉलिसी में भर्ती जे पूरे अमल खे विज़ाती नमूने सां बयानु कयो वियो आहे जॾहिं त रिक्रुटमेंट रूल्स में जेके बि तइलीम खाते में केडर्स आहिनि स्पेशली तौर ते स्कूल एजुकेशन डिपार्टमेंट में जेके केडर्स आहिनि उन्हनि जी क्वालिफिकेशन ऐं एक्स्पीरियंस ऐं जंहिंखां बाद में उमिरि जो पूरो जो पूरो क़ानून ऐं क़ाइदनि मूजिब तइन तइलीम खाते پارا रिक्रुटमेंट रूल्स में तरमीम को नई शइ न आहे जंहिं सिंधीअ तइलीम खाते उनखां पहिरीं बि केतिरी दफ़ा अहिड़ो रिक्रुटमेंट रूल्स आंदा आहिनि जंहिं ते भर्तियुनि वारो तरक़ीक़ार अमल में आयो आहे अचो त ॾिसु तारीख़ में सिंध स्कूल एजुकेशन डिपार्टमेंट पारां केतिरा मरहलनि में केतिरा दफ़ा अहिड़ा नोटिफिकेशन ऐं अमेंडमेंट्स आंदियूं वियूं आहिनि सिंध जे तइलीम खाते में ॿ टे में रिक्रूटमेंट रूल्स यानि भर्तियनवारो कानून कायदा मुतारिफ़ कराया वाया बाद में अगूणे सेक्रेटरी तैलीम फजुल्ला पेचुओ साहब जिन बजार चौदह में रिक्रूटमेंट रूल्स में तरमीम जो नोटिफिकेशन जारी किया बाद में सेक्रेट अगूणे सेक्रेटरी तैली इकबाल दुरानी साहब जिन उन्होंने रिक्रूटमेंट रूल्स में तरमीम करो नोटिफिकेशन जारी जंहिंखां बाद में हिन वक़्तु ताज़ो ॿीहर उन नोटिफिकेशन में तरमीमूं आणे रिक्रुटमेंट रूल्स में अमेंडमेंट आणे ॿीहर नोटिफिकेशन जारी कर, कयो वेंदो अचो त नओं जारी थियल नोटिफिकेशन रिक्रुटमेंट रूल्स जी हक़ीक़तुनि जी तरफ़ हलूं रिक्रुटमेंट रूल्स जे सीरियल नंबर थ्री में सब्जैक्ट स्पेशलिस्ट ग्रेड सत्रहं जी पोस्ट ॾिनल आहे जंहिं लाइ शर्त रखियो वियो आहे त सब्जैक्ट रिलेटेड मास्टर्स जो हुजणु ज़रूरी आहे पर सब का आम ए तश्वीक नाक जेकी नौजवान परा जाहिर की हुई है वो यह है तो डिग्री में 60 सेकरों मार्क जो होन जरूरी है जदे त इन का बा इन का पेरी जेको नोटिफिकेशन जारी कयो हो उनमें सब्जेक्ट स्पेशलिस्ट जी पोस्ट लाए मास्टर सा गडो गड एमएड जो शर्त दिनों वे हो जेको हिन रिक्रूटमेंट रु, रूल्स में खत्म कयो वे है रिक्रूटमेंट रूल्स में कैडर सीरियल नंबर है चार पंच है हिन में नयू पोस्टू मैनेजमेंट कैडर तर मुतारिफ़ कराई व्यून टई जी कैड पोस्टू आज सीरियल नंबर्स या जे कैडर्स के इन का इनिशियल अपॉइंटमेंट न कई वी जो शुक्रो जी भर्ती है प्रमोशन जरिए कई वी जैें ये पैदा तो थे तीनियर सैकेंड्री स्कूल टीचर सीनियर एलिमेंट्री टीचर ए आई, आई टी टीचर में अना तई का भर्ती न थी और नौजवान पा सुल उठारे वो है जैक इनिशियल अपॉइंटमेंट थी अजा तई ना तो उनके प्रमोशन कड़े हिसाब से किया वो